জয় জয় শ্রী সীতারাম। জয় হোক বাগেশ্বর ধাম সরকারের। জয় হোক বালাজি মহারাজের। প্রেম সহকারে বলুন সিয়াवर রামচন্দ্র কি জয়। পবন পুত্র হনুমান জি কি জয়। প্রিয় ভক্তগণ, আজ বালাজি মহারাজের কৃপায় আপনার সমস্ত দুঃখ কষ্ট শেষ হয়ে যাবে। আপনার জীবনে চলতে থাকা সমস্ত সমস্যাগুলিও শেষ হয়ে যাবে, কারণ আজকের দিনটি অত্যন্ত বিশেষ। আজকের এই শুক্রবারের পাশাঙ্কুশা একাদশীর দিনটি আপনার জন্য অত্যন্ত গুরুত্বপূর্ণ হবে। আজ আপনার জীবনের জন্ম জন্মান্তরের দারিদ্রতা শেষ হয়ে যাবে, কারণ ভক্তগণ, আজকের এই ভিডিওতে আমরা আপনাদের জন্য নিয়ে এসেছি প্রভু সংকটমোচন হনুমানজির একটি অত্যন্ত শক্তিশালী ও পাওয়ারফুল মন্ত্র। আপনাদের জানিয়ে রাখি, আজকের এই মন্ত্রটি অবহেলা করার ভুল একদমই করবেন না। এই মন্ত্রটি আপনাকে খুব শীঘ্রই ধনবান করে তুলবে। যদি আপনার কোনো জরুরি কাজের জন্য প্রচুর টাকার প্রয়োজন হয়, তাহলে আজ প্রভু বালাজির কৃপায় সেই প্রয়োজনীয় পূর্ণ হয়ে যাবে। জানিয়ে রাখি ভক্তগণ, এই মন্ত্রটি অন্যান্য সব মন্ত্রর থেকে অত্যন্ত শক্তিশালী একটি মন্ত্র। বিশ্বাস করা হয় এই মন্ত্র আজ পর্যন্ত কখনোই ব্যর্থ হয়নি। তবে ভক্তগণ, এই সমস্ত পূর্ণ লাভ পেতে হলে আপনাকে এই ভিডিওটিতে বলা মন্ত্রটি অন্তত পক্ষে 108 বার জপ করতে হবে। তবে হ্যাঁ ভক্তগণ, চিন্তার কোনো কারণ নেই। যদি কোনো কারণবশত আপনি এই মন্ত্রটি জপ করতে পারছেন না, তাহলে অবশ্যই আপনি আপনার মোবাইল ফোনে মন্ত্রটি চালিয়ে রেখে দিন এবং মন্ত্রটি এমন জায়গায় রাখবেন যেখান থেকে সেই মন্ত্রের ধ্বনি আপনার কানে পৌঁছতে পারে। এভাবেও মন্ত্রটি আপনি সম্পূর্ণ 108 বার শ্রবণ করতে পারেন। যদি এমনটি করেন, তবে প্রভু বালাজির কৃপায় আপনার জীবনের সমস্ত সংকট, সমস্ত সমস্যা ও শত্রু বাধা চিরতরে শেষ হয়ে যাবে, যাতে আপনার জীবন সুখময় হয়ে ওঠে। তাহলে চলুন ভক্তগণ, আর অপেক্ষা না করে এই শক্তিশালী হনুমান মন্ত্রটি আমরা সম্পূর্ণ 108 বার জপ করে নেই অথবা শ্রবণ করে নেই। তবে শ্রবণ করার আগে অবশ্যই ভক্তগণ, আজকের এই পবিত্র একাদশীর দিনটিতে কমেন্ট বক্সে জয় জয় শ্রীরাম অবশ্যই লিখবেন এবং আপনার উপস্থিতি নিবন্ধন করবেন। জয় শ্রীরাম, জয় হনুমান। ওম মারুতি নন্দন নমো নমঃ। কষ্টভঞ্জন নমো নমঃ। असुर निकंदन नमो नमः। श्री राम दूताय नमो नमः। ओम मारुति नंदन नमो नमः। कष्टभंजन नमो नमः। असुर निकंदन नमो नमः। श्री राम दूताय नमो नमः। ओम मारुति नंदन नमो नमः। कष्टभंजन नमो नमः। असुर निकंदन नमो नमः। श्री राम दूताय नमो नमः। ओम मारुति नंदन नमो नमः। कष्टभंजन नमो नमः। असुर निकंदन नमो नमः। श्री राम दूताय नमो नमः। ओम मारुति नंदन नमो नमः। कष्टभंजन नमो नमः।
असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः।
ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः।
असुर निकंदन नमो नमः। श्री राम दूताय नमो नमः। ओम मारुति नंदन नमो नमः। कष्टभंजन नमो नमः। असुर निकंदन नमो नमः। श्री राम दूताय नमो नमः। ओम मारुति नंदन नमो नमः। कष्टभंजन नमो नमः। असुर निकंदन नमो नमः। श्री राम दूताय नमो नमः। ओम मारुति नंदन नमो नमः। कष्टभंजन नमो नमः। असुर निकंदन नमो नमः। श्री राम दूताय नमो नमः। ओम मारुति नंदन नमो नमः। कष्टभंजन नमो नमः। असुर निकंदन नमो नमः। श्री राम दूताय नमो नमः। ओम मारुति नंदन नमो नमः। कष्टभंजन नमो नमः। असुर निकंदन नमो नमः। श्री राम दूताय नमो नमः। ओम मारुति नंदन नमो नमः। कष्टभंजन नमो नमः। असुर निकंदन नमो नमः। श्री राम दूताय नमो नमः। ओम मारुति नंदन नमो नमः। कष्टभंजन नमो नमः। असुर निकंदन नमो नमः। श्री राम दूताय नमो नमः। ओम मारुति नंदन नमो नमः। कष्टभंजन नमो नमः। असुर निकंदन नमो नमः। श्री राम दूताय नमो नमः। ओम मारुति नंदन नमो नमः। कष्टभंजन नमो नमः। असुर निकंदन नमो नमः। श्री राम दूताय नमो नमः। ओम मारुति नंदन नमो नमः। कष्टभंजन नमो नमः। असुर निकंदन नमो नमः। श्री राम दूताय नमो नमः। ओम मारुति नंदन नमो नमः। कष्टभंजन नमो नमः। असुर निकंदन नमो नमः। श्री राम दूताय नमो नमः। ओम मारुति नंदन नमो नमः। कष्टभंजन नमो नमः। असुर निकंदन नमो नमः। श्री राम दूताय नमो नमः। ओम मारुति नंदन नमो नमः। कष्टभंजन नमो नमः। असुर निकंदन नमो नमः। श्री राम दूताय नमो नमः। ओम मारुति नंदन नमो नमः। कष्टभंजन नमो नमः। असुर निकंदन नमो नमः। श्री राम दूताय नमो नमः। ओम मारुति नंदन नमो नमः। कष्टभंजन नमो नमः। असुर निकंदन नमो नमः। श्री राम दूताय नमो नमः।
ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः।
असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय